आज मोर मैरेज प्रोग्राम थिला वाली पुरी रे मु जल्दी जल्दी रेडी होगी बाहरी गली। आ मो गाड़ी तेल नथिबारु मु जल्दी जल्दी गोप टांकी रे पहुँचली। आ भाई कहली भाई 150 टଙ୍କା तेल मार दियो। आ भाई आम गाड़ी रे जल्दी जल्दी तेल पकईदे। आ किशन भाई मोर जल्दी जल्दी गाड़ी की नहीं पुरी रोड रे पहुँचलु। आ किशन भाई मन दुख करते बोली मु किशन भाई कहली किशन भाई जगा को डाक से सब ठीक करदे कहीं आम जगा दांडे अच्छे ना। आउे आम आसिक मंडप ठेई पहुँचीगलु। आउे मंडपर किसी फटो आ वीडियो नहीं गली मु। आ किशन भाई कहले अरे मु तो घंटा आनी मु कहली आ किशन भाई घंटा आनी नदी आ गोटे किणीदवा। तापर आम किशन भाई मोर घंटा किणा गलु। आ किशन भाई गोटे घंटा किणले आ मु भी मो गोटे घंटा किणली। घंटाटा केमती लगला कमेंट रे कह। तापर आम जल्दी जल्दी आई मैरेज पाखे पहुँचलु। आम देखला बेलू झील स्टेज उपरको आइले। आउे किशन भाई मोर फटो वीडियो भल आगे नहीं गलु। आउे बाहागर स्टार्ट होगा। आ मु कहली आम ग्रुप पिला गोटे फटो वीडियो हो। तापर बापी आई आ किशन भाई सुजाई समत ने मु गोटे फटो उठेदेली। आउे पूजारी भाई ना बढ़िया आगे बाहागर करके बाहागर सादेले। आ बापी आई मोर बढ़िया फटो उठेलु। आ किशन भाई आ सुजाई आ बढ़िया आगे वीडियो नहीं गले। आउे बाहागर सेठू सरीगला। जदि वीडियोटा भल लगी लाइक एंड सब्सक्राइब करेंगे।